श्री विष्णु षोडशनाम स्तोत्र। औषधे चिन्तयेद्विष्णुं भोजने च जनार्दनं शयने पद्मनाभं च विवाहे च प्रजापतिम्। युद्धे चक्रधरं देवं प्रवासे च त्रिविक्रमं नारायणं तनुत्यागे श्रीधरं प्रियसङ्गमे। दुःस्वप्ने स्मर गोविन्दं सङ्कटे मधुसूदनं कानने नारसिंहं च पावके जलशायिनम्। जलमध्ये वराहं च पर्वते रघुनन्दनं गमने वामनं चैव सर्वकालेषु माधवम्। षोडशैतानि नामानि प्रातरुत्थाय यः पठेत् सर्वपापविनिर्मुक्तो विष्णुलोके महीयते। इति श्री विष्णु षोडशनामस्तोत्र सम्पूर्णम्।